जय जोहार। जी चाचा, चाची वन। इसका टेम्पलेट कहाँ गायब कर दे? तो आप मन कमेंट में बताओ कि वीडियो में सच्चाई है कि नहीं। हमारी वीडियो और वीडियो ला जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, अगर आप मन ह वीडियो ला कहीं से भी देखत हो, तो हमन नया वीडियो डाले हन बाजार से रिलेटेड। खैर, अउ नेक्स्ट चांस कोशिश रही कि वो अच्छा से बने। दू झन भाई जुड़ गए, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद मेरे यार। फिलहाल तो मैं थोड़ा सा वीडियो एडिटिंग करत हूँ, फोटो एडिटिंग, सॉरी यार, तो मोर पीसी में। और आप मन कहाँ से देखत हो वीडियो ला, एक बार जरूर बताओ। बंद करबे नहीं तो का, ये मोबाइल ला? ये दूसरी चीज है, यूट्यूब है। ये करम भाई। हाँ, तो है ना भाई, कुछ जिंदगी में कुछ आगे बढ़ना है ना मोर दोस्त। चल ना, मैं तो सब रोक टोक करी ना सब। सब यहाँ तक ये का 10 झन है, सब कर ली। 10 नहीं, 20 बोल, 20। लपरहा कहीं के, हाँ, अइसने बोलथे भाई। देख यार, का बोले यार, मैं घर के टेंशन ला का बताऊँ तुम्हारा। खैर, वो सब चीज ला छोड़ो, बन गए ना। शादी से पहले गर्लफ्रेंड के टेंशन रही, शादी के बाद अब वाइफ के टेंशन है। ये सब चीज समझ सकते हो यार। अरे भाई, लाइव चलत हे, फालतू कुछ मत बोल, है। काबर बोलबे ले बता। चुपचाप तोर काम कर। हाँ, तो मोर पीसी ल तुमन ला दिखा देना, के के ठीक है पीसी अपन पास। अभी देख, एक पीसी में काम चलत मोर, एक पीसी की तरफ है, है ना? और बेसिकली यार, मोर पास दो पीसी है, फुल मेहनत करत हो, बस तुमन सपोर्ट करो मोला थोड़ा से, फिर तो तुम्हार भाई फिर देखना कैसे तबाही मचात है ना। ते एती मत देखना एती। काबर नहीं देख, मोर मन। काबर देखबे? अरे मत देखना, पड़ पुड़ा जाही तोला। कहाँ से हो भाई, छत्तीसगढ़ से हो कि बाहर से? एक बार बिल्कुल मैसेज करके मोला बताओ यार। I am very excited। भाई, दू झन जो मोर साथ लाइव जुड़े हैं, ते कहाँ के हस भाई, अपन छत्तीसगढ़ के हरस कि बाहर के? एक बार प्लीज यार, मोला मैसेज या लाइक करके बता सकते हैं। अगर ते लाइक कर देबे तो मैं समझ जाऊँ कि ते छत्तीसगढ़ के हरस। अगर ते बाहर के होबे तो मत लाइक कर, बस मैसेज कर दे नो करके। खैर यार, ये साला फोटो मोर ब्लर लगत हे। ये तरफ मोर पीसी है, ये देख सकथो, और यही पीसी में वर्क करत हूँ। और ये तरफ मोर दूसरा पीसी है, दूसरा पीसी में वीडियो एडिटिंग चलत हे, और ये में फोटो एडिटिंग चलत हे। देख सकथो भाई, दोनों पीसी असेंबल कराओ भाई, थोड़ा बहुत मोटा खर्चा आहे। एक ठीक 80 के, एक ठीक 50 के। आप समझ सकते हो यार, कितना ज़्यादा इन्वेस्ट करे हो ये सब चीज़ में। ओकर अलावा बहुत सारा चीज़ इन्वेस्ट करे हो। और बताओ भाई साहब, खैर मैं कैसे दिखत हो, आप मन बिल्कुल कमेंट करके बता सकते हो मोर वीडियो क्वालिटी कैसे आथे। काबर कि भाई मैं तुहरे से बात करे बर 450 रुपये के बैलेंस डलवा हूँ। क्या जियो के सिम में ना थोड़ा अच्छा से काम नहीं करे, तो फिर का करे, मैं एयरटेल के सिम परचेस करे हूँ और वही एयरटेल के सिम में 450 के बैलेंस डलवा, जेमे मोर पर डे 4 जीबी डाटा आथे। और आप मन ह कतना जीबी डाटा यूज़ करथो दिन भर में, आप मन मैसेज में हमन ला बता सकत हो। ये मैं एकर फोटो सेव करत हूँ। ये हरे कपल 2, कपल 3 डाल देथन जेपीजी फॉर्मेट में। ये सेव हो गया और मैं ला व्हाट्सएप में करके फिर निकालूँ, स्टेटस लगाऊँ। तीन झन भाई मन जुड़े हो, एक बार बिल्कुल बताओ यार, तुमन कहाँ के हो, अपन छत्तीसगढ़ के हो कि छत्तीसगढ़ के बाहर के हरो? प्लीज़ यार, तोर से रिक्वेस्ट है भाई, जो भी भाई हरस यार, बता सकथस। या लाइक कर सकथस। अगर ते छत्तीसगढ़ से होबे, छत्तीसगढ़ के जुड़े होबे, छत्तीसगढ़ के आदमी होबे, तो एक बार मैसेज कर सकथस या तो हमर वीडियो लाइक कर सकथस। अभी तक से हमर पास एक लाइक हे, हमर टारगेट हे 10 मिनट में 100 लाइक। देखथन छत्तीसगढ़ के आदमी मन छत्तीसगढ़िया ल कतना ज़्यादा सपोर्ट करथे कि केवल बाहर के ल सपोर्ट करथे। ये चीज़ अभी जानथन, समझथन। खैर, अभी तो मोर साथ कोई नहीं है, कोई बात नहीं दोस्त, मेरा भी एक दिन आएगा। और बताओ भाई लोग, जिंदगी कैसा चल रहा है? जय, तोर मोबाइल दिखा तो, व्हाट्सएप लॉगिन करके दिखा ना एक कन। अरे यार, मोर मोबाइल दे, चार्जिंग चघे का 100% चेक कर। नहीं चघे, जा तोर मोबाइल लाबे तो एक कन। जा ना, प्लीज ला दे। अरे मेरे भाई, मोबाइल ला। पब्लिक देखत मोला 100-100 आदमी, यूट्यूब समझ, यूट्यूब में मैं लाइव हूँ, 100 आदमी मोला सुनत हे। अरे भाई, ते झगड़ा मत करे ना, देख, झगड़ा मत कर, ते चुपचाप मोबाइल ला। अरे झगड़ा मत कर, मोबाइल ला चुपचाप। त मोर मोबाइल मैं पकड़े हूँ। जा न धर के ला ना, त मैं फोटो ल निकालहूँ, समझ नहीं आत तोला, सगाई वाला फोटो ला। जा, जल्दी जा। जा, फट ला तो। जा, ला तो फट ले जा। जा। जा ना। टेंशन तब आथे, जब कोई इंसान ला हमन कोई काम तियारथन, जब नहीं करे त। टेंशन कब आथे, जब कसम दे हो, ओकर बावजूद भी बेशरम असन डाले। अरे भाई देख, अगर कोई इंसान गलत रही ना तब तुमन बताओ यार, चोर ह चोरी करे के बाद बताथे का कि मैं चोरी करे हूँ करके? अगर मैं एक चोर रहितों त मैं बतातों का? नहीं बतातों। त ये आदमी समझे नहीं। भाई मैं एक बस में जात रहूँ, वही वीडियो शूट करके डाले हूँ, जाके मन शॉर्ट वीडियो में देख सकते हो। कोई गलत नहीं है भाई, कोई गलत नहीं है, लेकिन सामने वाला मोला इतना जलील करत हे, जलील करत हे, जलील करत हे। देख, देख, ये हरे ना जलील करने वाला। का बताएं यार, जिंदगी पूरा टेंशन में गुजरथे। जा ना, ला ना भाई, बोला तो। ये काय बहुत हो गया? जब मोबाइल ला कहा तो समझ नहीं आती। जानो, एक बार बोलथे त आदमी फट लाथे भाई। आओ चल भाई, बारे बोलथे त बात ल सुन लेथों। दे मोर मोबाइल दे, चार्जर ला बंद करके दे। मैं नहीं रखा, कैसे करथे? चोरी मारथस। एकर हॉटस्पॉट ला कोन बंद कर दे रे? अरे भाई, दादा, इसका तो हॉटस्पॉट बंद है दादा। जय जोहार। जय जोहार संगवारी हो, संगवारी। इंस्टाग्राम खोलहूँ। मैं नया इंस्टाग्राम खोलहूँ ना, कल जल देखत रहे। तब बात नहीं चल रहा हूँ। सुन ना, ते ज्यादा नहीं बोलत हस? कम भी बोलूँ, कुछ नहीं कर सकत। अरे भाई, झगड़ा मत कर यार, झगड़ा मत कर। झगड़ा करे से समस्या हल नहीं होय भाई। तुमन कोई मैसेज करके बताओ, कोई झगड़ा से कोई समस्या हल हो सकथे का? नहीं हो सके। कोई भी चीज ला शालीनता से निपटाए लगथे। विवाद करे से झगड़ा खतम नहीं होय। मैं तो मोर बर बनाए हूँ। मोला फोन ला व्हाट्सएप करना है फोटो। छत्तीसगढ़ के लोग इतना गरीब कि कोमल। सोना नहीं बल्कि मिट्टी भी मेहनत से चमकती है। चमकती है। सवाल ये है कि इतना सब होने के बावजूद यहाँ के लोग समझ नहीं आ रहा है यार, इनका व्हाट्सएप नंबर मेरे को नहीं मिल रहा है, क्या करूँ? कहाँ जाबे अब? पीसी बंद कर ले, सेव कर ले। हाँ, लाइव समझथस? लाइव धक्का उक्का मार के जाथस ना, कोई बात नहीं। मार ले रे भैया, तुम्हरे जिंदगी बढ़िया हे। मारो यार, धक्का मारो। यहाँ तो हर आदमी धक्का मारत हे। संसार में पूरा नियम हे कि कोई भी आदमी आगे बढ़त, तेला बढ़ना नहीं है, जलन करना है, रोक टोक करना है। करो करो, कोई दिक्कत नहीं, सबके टाइम आही एक दिन। कहाँ यार 2026 के फोल्डर? भाई देख, यहाँ आदमी ना, संसार में ना, जलने वाला, रोक टोक करने वाला तुमन ला बहुत मिलही। तो सब चीज ला तुमन ला इग्नोर करना है, है ना? मैं कौन से पॉइंट पे रहूँ? हाँ, संसार में रोक टोक करने वाला, जलन खोरी बहुत है। तो तुमन ला सब चीज इग्नोर करके अपन जो भी काम करत हो, वो काम में आगे बढ़ना है। जैसे कि देख सकत हो, मोला बहुत रोक टोक करथे, लेकिन मोर ड्रीम है तो काम ला मैं करहूँ, चाहे कतनो भी रोक टोक कर सके ना। तुमन भी डटे रहो। सुन ना, मैं तोला लाहूँ ना, तो मैं बोलहूँ ना, ते मोला नहीं लाहे। हाँ। समझ गेस ना? भाई, मैं तोला कोई गलत चीज बोलहूँ तब बोलबे यार मोला। भाई, मैं तो सब चीज ला एकदम नॉर्मल बोलहूँ, ते मोला कुछ नहीं बोल सकत। गलत बोलत का दोस्त, तुमन कमेंट में बताओ। हवा आन दे कहा। मैं तोला हवा कदे रोके, तेला पहले बता। हवा आन। वो तो है बेटा। बेटा, इसका कपल 22 है, इसको भी हम भेज देते हैं। ये हमने भेज दिया। ये बहुत, देखो, देखते अच्छा ना, देख यार, बहुत लाइफ में बहुत ज़्यादा प्रॉब्लम है, स्ट्रेस है। खैर, का बताऊँ यार, अब भगवान हमन ला ये दुनिया में भेजे हे, तो कतनन भी हमर प्रॉब्लम रहे, वो प्रॉब्लम ला निपटाए के कोशिश करके जिंदगी में आगे बढ़बो। हार नहीं मानना है कोई भी इंसान ला। सबके लाइफ में प्रॉब्लम होथे, जैसे कि अभी मोर लाइफ में प्रॉब्लम चलत हे, आप मन के भी लाइफ में प्रॉब्लम हो सकथे। जरूरी नहीं है कि आपके लाइफ में प्रॉब्लम नहीं होही। तो प्रॉब्लम ला तुमन ला इग्नोर करके चलना है। जब तक सोच नहीं बदलेगी, हालत नहीं बदलेगी। हाँ, सोच बदलना बहुत जरूरी है। छत्तीसगढ़ का युवा खुद हाँ, छत्तीसगढ़ के युवा मन ला जय जोहार संगवारी हो, जय जोहार संगवारी हो, आज के वीडियो में हमन जानबो छत्तीसगढ़ के लोग इतना गरीब क्यों हैं? जहाँ छत्तीसगढ़ के लोग मन गरीब काबर जानथस? मेहनत से चमकती है, लेकिन सवाल ये है कि इतना सब होने के एक वीडियो आने वाला है हमार, अब भी गरीब जेम आप मन ला पता चल जाए कि छत्तीसगढ़ के आदमी मन ह गरीब काबर है। जैसे मैं खुद गरीब हूँ, लेकिन मैं अपन आप ला थोड़ा बदले के कोशिश करत हूँ। जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, आज के वीडियो में हमन अरे, वीडियो कहाँ है? छत्तीसगढ़ के लोग इतना गरीब क्यों हैं? जहाँ सोना नहीं बल्कि मिट्टी भी मेहनत से चमकती है, लेकिन वीडियो कहाँ है यार? डालो तो दिखत नहीं है। 307 पोस्ट है, 308 पोस्ट रिहिस हे। अरे भाई, वीडियो कहाँ है मोर? इतना सब अरे सच में ये दे, 307 पोस्ट है, जबकि मैं 308 पोस्ट कर डरे रहूँ। डिलीट मार दिस का? मैं तोर मोबाइल अच्छी है ना, समझ के देख ले कैमरा। अरे माँ कसम, तो मोर वीडियो कौन डिलीट मार दिस? अरे देख ना, 308 पोस्ट रिहिस ते, कैसे 307 पोस्ट हो गए? अरे भाई, अच्छा व्यूज आत भी रहिस हे। पक्का नहीं मारे ना कुछ? छत्तीसगढ़ को धान का कटोरा कहा जाता है। छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहिथे यार, मोर एक वीडियो कैसे ऑटोमेटिक डिलीट हो गया यार? आओ, पानी साफ और अरे तो डिलीट नहीं मार दे इसका। एक बार कहा तो मोबाइल नीचे हो के तो समझ जाते। अरे यार, मोर एक वीडियो कैसे ऑटोमेटिक डिलीट हो गया था? छत्तीसगढ़ को धान का कटोरा कहा जाता है। यहाँ की मिट्टी उपजाऊ, पानी साफ और दिल बहुत बड़े हैं, लेकिन अरे, स्टोरीज भी गायब हो गई। विकास की रफ्तार यहाँ बहुत धीमी रही। अरे मजाक मत कर ना यार। संगवारी हो, संगवारी हो, आज के वीडियो में हमन जानबो छत्तीसगढ़ के लोग इतना गरीब क्यों हैं, जहाँ सोना नहीं बल्कि मिट्टी भी मेहनत से चमकती है। लेकिन सवाल ये है, इतना अरे यार, मोर वीडियो कैसे डिलीट हो गया? अब भी गरीब क्यों हैं? कभी